हिकिड़ी शइ त तय आहे त सिंध जा माण्हू सिंध ते को बि कैनाल ठहण न ॾींदा। जहिड़े क़िस्म जी कावड़, जहिड़े क़िस्म जो एहतजाज गुज़िरियल केतिरनि ई महीननि खां सिंध में ॾिसण वटां मिले पियो। हुकूमत बीठी आहे सिंध जे आसिरे, पीपल्स पार्टी जे सहारे। पीपल्स पार्टी जो वाज़े मौक़ुफ़ आहे। तव्हां छा था सम्झो त हाणे वफ़ाक़ी हुकूमत पाण ई ऐलान कंदी, इख़लाक़ी जुरत करे त भई सिंधूअ तां कैनाली तकरारी कैनालनि वारो जेको मनसूबो आहे उहो वापसि पिया वठूं, या वरी शहबाज शरीफ़ जो अंजाम बि तव्हां ख़ान साहब वांगुरु पिया ॾिसो? इरफान साहब, गुज़िरियल ॾींहुं जेकी बिलावल भुट्टो ज़रदारी साहब स्पीच कई उन में खोड़ सारा जेका आहिनि उहे मैसेजिस हुया वाज़े तौरु वफ़ाक़ी हुकूमत जे लाइ बि, कुझु सगारनि थुरनि जे लाइ बि। पाण उन ते तफ़सीली ॻाल्हायूं था। कुझु इंफॉर्मेशन आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी हिकिड़ो जेको मौक़ुफ़ जलसनि में वाज़े तौरु ॾिनो आहे, पर जेके राब्ता थियनि था अॻुवाणनि जा उन्हनि वाज़े करे छॾियो आहे त पीपल्स पार्टी जेकी तकरारी कैनालनि जे ख़िलाफ़ु जदोजहद शुरू कई आहे उन तां कॾहिं बि पोइ ते कोन हटंदी। ऐं वफ़ाक़ी हुकूमत खे बि इहा थोरी घणी ॻाल्हि सम्झ में अची वई आहे त हाणे पीपल्स पार्टी उन्हनि जे कंहिं बि लारे लपे में कोन ईंदी। ऐं जेकी वफ़ाक़ी कुझु माना इंफॉर्मेशन इहा बि मिले पई त वफ़ाक़ी हुकूमत बि इन ते सोचे पई, या नून लीग पंहिंजी जेकी उनजी कोर टीम आहे उहे वेहनि पिया मामलनि ते सोचनि पिया त हाणे हू उन्हनि माण्हुनि सां ॻाल्हाइनि जिन जो इहो प्रोजेक्ट आहे ऐं उन्हनि खे ॿुधाइनि त हाणे पीपल्स पार्टी बि हिन में असां सां कंहिं बि क़िस्म जो सहकार कोन थी करे, ऐं जेकी उहा पंहिंजे माण्हुनि सां गॾु बीठी आहे। सो हाणे नून लीग बि जेको आहे वटि बि को ॿियो ऑप्शन कोन्हे सवाइ जेको आहे उहो स्टेप डाउन करण जो। ऐं ॿियो, बिलावल साहब गुज़िरियल ॾींहुं जेकी स्पीच कई उन में हिकिड़ो शेर मूंखे यादि त कोन्हे, उहो जो इन जो मक़सदु इहो ई आहे त तोखां पहिरियां जेको इन जेको आहे सो मसनद ते वेठो उनखे पंहिंजो ख़ुदा हुजण ते ईअं ई यकीन हो। ऐं उन खां बाद में बिलावल साहब जेको आहे सो बेतमादी रिथ जी बि ॻाल्हि कई ऐं इहो हिकिड़ो ऑप्शन ॿुधायो। ऐं बजट बि मथां आहे जून जे ताईं। जेकॾहिं पाकिस्तान पीपल्स पार्टी बजट में साथ नथी ॾिए, उहो वाज़े पैगाम ॾेई चुकी आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी 4 अप्रैल वारे जलसे में बि ऐं कल्ह वारे जलसे में बि, त पोइ हुकूमत वटि कहिड़ो ऑप्शन आहे, कीअं बजट पास कराईंदी? हिकिड़ा त इहे माना अफ़वाह हलनि पिया, या ईअं खणी चइजे त पाण फीड कराए पई नून लीग त शायदि को फॉरवर्ड ब्लॉक ठहंदो पीटीआई में, ऐं उहा पीटीआई जा माण्हू अची करे हिननि खे वोट ॾींदा, ही बजट पास कराए वेंदा, पर ईअं कोन्हे। ऐं इहो करणु इलाही जेको आहे सो उहो नून लीग जे लाइ ॾुखियो आहे। सो बजट जो मामिलो मथां आहे। वफ़ाक़ी हुकूमत वटि हीउ जेको कैनालनि वारो मामिलो आहे इहो ॻीचे में पइजी वियो आहे। ऐं नून लीग सदाईं पाणी जे मामले ते इहे पिटूं खाईंदी रही आहे, परादूं खाईंदी रही आहे। सो हाणे हीउ शायदि जेको हीउ तकरारी कैनालनि वारो मामिलो थियो आहे त हाणे पंजाब में बि हिकु त पीटीआई पंजाब में चङो भलो धोतो आहे नून लीग खे, उन्हनि खे एतिरी का स्पेस कोन्हे। आम पंजाब जे माण्हू सां ॻाल्हायो उहो नून लीग खे पसंदि कोन थो करे, ऐं सभिनी खे ख़बर आहे त कहिड़ी रीति नून लीग पंजाब में हुकूमत ठाही या मर्कज़ में वई। सो हाणे पंजाब जे अंदरि बि नून लीग जो हीउ तकरारी कैनालनि वारे मामले खां पोइ बि मूंखे लॻे थो त हाणे शायदि उहो ग्राउंड जेको हिननि थोरो घणो सेट कयो पीडीएम गवर्नमेंट टाइम ते महिनत कई हेॾा होॾां, उहो बि धोपिजी वियो। छो त हाणे पंजाब जा जेके पढ़िया लिखिया माण्हू आहिनि उहे सिंध जे मौक़िफ़ सां गॾु बीठा आहिनि। जेके ॾखिण पंजाब आहे उहा सिंध जे मौक़िफ़ सां गॾु बीठी आहे, सिंध जे माण्हुनि सां गॾु बीठी आहे। सो नून लीग इन जो पॉलिटिकल कैपिटल लूज़ कंदी इन फ़ैसिले ते, जेकॾहिं ही तकिड़ो जेको आहे स्टेप डाउन नथी करे इन फ़ैसिले।